संस्था जे ये कार्य आगे बढ़ात हे, वो संस्था के नाम है पे टू पे सोशल फाउंडेशन करके, जो यहाँ लिखे हुए है, है ना। ये संस्था के हेड ऑफिस है जयपुर, राजस्थान। यहाँ से स्टार्ट करिस संस्था बेटी मन के योजना ला आगे बढ़ाए के लिए। और 4 अप्रैल 2018 को ये जो संस्था है पे टू पे सोशल फाउंडेशन, ये संस्था लॉन्च करे गिस। एकर संस्थापक है प्रभु दयाल शर्मा जी। एकर माध्यम से आज पूरा भारत के 23 राज्य में योजना बहुत शानदार रूप से चलत हे, है ना, जेमे कई हजार बेटी मन ला लाभ मिल चुके हे, दिव्यांग मन ला लाभ मिल चुके हे, विधवा महिला मन ला, और साथ ही बुजुर्ग मन ला, अनाथ आश्रम वाले मन ला, और गौ सेवा के स्तर पे बहुत सारा योजना है अपन पास, पूरा 18 प्रोजेक्ट। हर बहन मन के बेटी मन ला लाभ दिलाना है। एकर साथ जितना जान पहचान है या देश में राज्य में जितना बेटी है, हर कोई मदद पहुंचाना है। एक सदस्य की ये हो गई। दूसरी बात जो है, संस्था जो है पेड़ पौधा लगाए भी काम करथे, अपन अपन एरिया में, अपन अपन गांव में कार्यकर्ता के माध्यम से। आज के डेट में पेड़ कटाई ज़्यादा है, लगाने वाला कम है, है ना। और पर्यावरण देखा तो अब परेशानी है, है ना? जे डेट में इतना ठंडा रहना चाहिए बारिश में, वहाँ गर्मी चलत है। तो ये भी काम करथे। साथ ही साथ बेटी शिक्षा सहायता योजना के अंतर्गत स्कूल मन में जा करके संस्था के माध्यम से शिक्षा सामग्री वितरण करथे संस्था। कापी, पुस्तक, पेन, पेंसिल, जो भी आवश्यक सामग्री रहथे, बच्चा मन के ड्रेस वगैरह कहीं, ये चीज। ओकर बाद आथे बेटी माहवारी मुक्त योजना में बेटी मन ला सैनिटरी पैड वगैरह भी वितरण करथे। साथ ही बेटी स्कूटी सहायता योजना के अंतर्गत में प्रदूषण रहित स्कूटी, इलेक्ट्रिक स्कूटी, जो यहाँ कार्यकर्ता के रूप में काम करथे, जे बेटी मन है या जे महिला है, ओला ये संस्था के माध्यम से प्रदान करे जाथे। फिर आथे बेसहारा सहायता योजना। बेसहारा ऐसे है कि जो आदमी बाहर से आके गांव मांगत खात बहुत समय हो जाए रहथे, ओकर कोई आश्रय नहीं रहे, ऐसे व्यक्ति ले हमर संस्था की तरफ से ओकर खाना, कपड़ा वगैरह भी व्यवस्था। रुक, रुक, चलाते हैं। ये देखो, भेजूँ। लाइन से। के नाम है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ठीक है, ये योजना जो है भारत सरकार जो है 22 जनवरी 2015 को ना लॉन्च करे है और हर गांव के दीवार मन में लिखा से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। ठीक है ना, लेकिन लाभ काकरो बेटी नहीं मिली, दीवार में लिखे थोड़ी कोई फायदा है ना। तो ये जो संस्था है ना, गवर्नमेंट जो है एक पंचवर्षीय में ना कई हजार योजना लॉन्च करथे, लेकिन हर योजना गवर्नमेंट अपन हाथ में नहीं चलाए। तो ओकर लिए का करथे, जे योजना है जे विभाग के लायक है, वो विभाग में वो विभाग ला सौंप देथे, है ना। जो ठेकेदारी के लेके ठेकेदारी ला, सोशल वर्क है, सोशल संस्था ला, तो उसी टाइप के अपन पास ये जो काम है ना, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, ये जो योजना है, एक समाज सेवा के काम है। अपन बेटी लाभ दिलाना है, साथ में गांव के बेटी लाभ दिलाना है। जितना जान पहचान ये क्षेत्र, राज्य, दूसरा राज्य, कहीं भी हम भारत के अंतर्गत हर जगह के बेटी मन ला लाभ पहुंचा सकते हैं संस्था के माध्यम से। वो कैसे, मैं आप मन हर बहन मन के बेटी मन ला लाभ दिलाना है। एकर साथ जितना जान पहचान है या देश में राज्य में जितना बेटी है, हर कोई मदद पहुंचाना है। एक सदस्य की ये हो गई। दूसरी बात जो है, संस्था जो है पेड़ पौधा लगाए भी काम करथे, अपन अपन एरिया में, अपन अपन गांव में कार्यकर्ता के माध्यम से। आज के डेट में पेड़ कटाई ज़्यादा है, लगाने वाला कम है, है ना। और पर्यावरण देखा तो अब परेशानी है, है ना। जे डेट में इतना ठंडा रहना चाहिए बारिश में, वहाँ गर्मी चलत है। तो ये भी काम करथे। साथ ही साथ बेटी शिक्षा सहायता योजना के अंतर्गत स्कूल मन में जा करके संस्था के माध्यम से शिक्षा सामग्री वितरण करथे संस्था। कापी, पुस्तक, पेन, पेंसिल, जो भी आवश्यक सामग्री रहथे, बच्चा मन के ड्रेस वगैरह कहीं, ये चीज। ओकर बाद आथे बेटी माहवारी मुक्त योजना में बेटी मन ला सैनिटरी पैड वगैरह भी वितरण करथे। साथ ही बेटी स्कूटी सहायता योजना के अंतर्गत में प्रदूषण रहित स्कूटी, इलेक्ट्रिक स्कूटी, जो यहाँ कार्यकर्ता के रूप में काम करथे, जे बेटी मन है या जे महिला है, ओला ये संस्था के माध्यम से प्रदान करे जाथे। फिर आथे बेसहारा सहायता योजना। बेसहारा ऐसे है कि जो आदमी बाहर से आके गांव मांगत खात बहुत समय हो जाए रहथे, ओकर कोई आश्रय नहीं रहे, ऐसे व्यक्ति ले हमर संस्था की तरफ से ओकर खाना, कपड़ा वगैरह भी व्यवस्था जीवन में एक बार, है ना। जैसे बेटी मन के लिए सुकन्या योजना चलत है, तो सुकन्या योजना में आप जितना प्रीमियम पटाते हो, जितना किस्त पटाते हो, वो राशि इकट्ठा होए बाद में आप ला लास्ट में बेटी जब शादी के लिए पैसा निकालना है, तो 8% ब्याज जोड़ के संस्था है, जैसे पोस्ट ऑफिस हो गया, कोई बैंक हो गया, ये वापस करथे। लेकिन ये जो संस्था है, एक बार 550 रुपया दे के यहाँ सदस्य बने के बाद, है ना, हर साल वो राशि 1-1 हजार बढ़ते क्रम में रखथे। जिस दिन बेटी की शादी होना है, चाहे वो अभी रजिस्ट्रेशन कराए के बाद आने वाले गर्मी में हो, चाहे ओकर 1 साल बाद, चाहे 5 साल बाद, 10 साल बाद, वो आधार पे जो संस्था है ना, वो हर साल 1-1 हजार बढ़ते क्रम में राशि सुरक्षित रखथे। ओला आपके खाता में हर साल ये कारण नहीं डाले कि जैसे अभी आपके महतारी वंदन चलत है, है ना, आप लोग पैसा पटाए की जरूरत नहीं है। 50,000 से 1 लाख रुपया तक की निःशुल्क बीमा भी रखथे वो 1 साल के लिए, कि आप ये समाज से भी, संस्था से जुड़ गए हो, एक सामाजिक प्राणी बन गए हो, ये करके ना यहाँ से 1 साल के लिए बीमा सुनिश्चित कर देथे बिना फीस के आपके। और अगर ये दौरान कोई भी, चाहे हितग्राही बेटी हो या ओकर पालक हो, कोई भी ला अगर यहाँ से कोई शारीरिक क्षति पहुँचथे, अगर कोई दुर्घटना का शिकार हो जाता है, तोर में हो जाही। मोबाइल नहीं बजा सकते, नतिन के लाभ तोर में हो जाही। हाँ। तोर बेटी गऊ बेटी होई, नतनीन होई, ओकरो सब। सदाशील ला फोन कर। नहीं, सदाशील ला भी हो जाथे। हाँ। रमेश। सब वो का करे, दू ठन बांट देते हैं। नहीं, लइका के आधार, नहीं, सियान के रही आधार कार्ड।